समिझी खण कदम साम्हूं पाकिस्तान थई शींहं जहिड़ी दिलि रखनि था ला इलाह ते ईमान थई सोच समिझी खण कदम साम्हूं पाकिस्तान थई तो पे सोचो सोलो पर ख़बर तो खे हाणे पई चइनि पासनि खां जॾहिं बमन जी वसकार थी हौश तुंहिंजा थी खताव्या जॾहिं आया जवान थई सोचे समिझी खण कदम साम्हूं पाकिस्तान थई।